मोरो खां रिपोर्ट शेयर कंदासीं सिंधी अलताफ सुमूरो जी मोरो मोरोबर सां फुल शहर में फुल जे शहरनि जी शिकायत होते, फुल जे साफ़ इन पर यूटेलिटी स्टोर फुल जो विज़िट कयो वियो जिथे फुल जे शहरनि जो चवणु हुयो त यूटेलिटी स्टोर फुल जो इन्चार्ज मोहम्मद अनी मुगुल रेट लिस्ट खां मथे अघु वठणु लॻो गीह जी थैली ॿ सौ सठि रुपियनि वारी टे सौ रुपया ॾिए थो साफ़िन फराफ़ुल जे शहरनि खां पुछियो वियो त शहरनि चयो त असांखे शनाइती कार ते सामान मिले पियो ऐं इंचार्ज हनीफ़ मुग़ल चए थो त शाइती कार ते सिर्फ़ हिकु दफ़ो गीह जूं पंज थेलियूं मिलंदियूं वरी न मिलंदियूं उन करे असां इंतिज़ामिया खे अपील था कयूं त हुन ॻाल्हि नोटिस वरितो वञे एन आई सी जो सिस्टम ख़तमु कयो वञे शहरनि वधीक चयो त गीह जी थैली असांखे सौ असीं रुपिया मिली आहे ऐं खंडु चांहि जी थैली पंज सौ रुपिया मिली आहे जंहिंजी सरकारी क़ीमत चारि सौ सठि रुपिया आहे यूटेलिटी स्टोर इंचार्ज हनी मुग़ल हर सामान ते सरकारी अघ खां वधीक वठे थो संदसि ख़िलाफ़ु सख़्तु कार्यवाई कई वञे